नाज़रीन, हैदराबाद बार जे मेंबर ऐं सीनियर वकील एडवोकेट मोहबा आज़ाद लिगारी जी बाज़ियाबी लाइ जेका अदालत में दरख़्वास्त दाख़िल थियल आहे उन जी अॼु ॿुधणी थी आहे। ॿुधणी दौरान एसएसपी हैदराबाद पेश थियो आहे। गॾोगॾु हैदराबाद बार समेत जेके हाई कोर्ट ऐं सेशन कोर्ट जा वकील आहिनि उहे बि समन जे तइदाद में हिते पेश थिया आहिनि। उन जी घरवारी, उन जी अमड़, उनजो जेको वालिद आहे उहो बि अॼु अदालत में पेश थियो आहे। अदालत हुकुम ॾिनो आहे चीफ सेक्रेटरी सिंध खे त हू 2 हफ़्तनि में GIT जोड़े मामले जी जांच करे ऐं फौरी तौर ते जेको आहे मोहबा आज़ाद लिगारी जी बाज़ियाबी खे यकीनी बणायो वञे। हिते हिन वक़्तु वकील हैदराबाद जा ऐं गॾोगॾु उन जा जेके वारसा आहिनि उहे बि असां सां मौजूदु आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल करियूं। 4 तारीख़ ते असां वञी रहिया हुआसीं हैदराबाद ऐं उन जी तारीख़ लॻल हुई हिते कोर्ट में ऐं मूंखे थोरो कमु हुयो शहर में त असांखे ॿ गाॾियुनि अची घेरियो। हिकिड़ी वीगो हुई वाइट कलर जी ऐं हिकिड़ी वाइट कलर जी कार हुई ऐं ॿई बग़ैर नंबर प्लेट हुयूं, जिन्हनि असांखे घेरे करे मूंखे ऐं मुंहिंजे नंढड़नि खे असांखे चई त बाइक तां लहो। असां उतां कोन लथा थी। असां पुछियो तव्हां केरु आहियो त असांखे मूंखे ऐं मुंहिंजे नंढड़नि खे धिका ॾेई करे असांखे किराए ऐं मोहबा आज़ाद खे ज़बरदस्ती खणी विया वीगो में विझी। पोइ उनखां पोइ ख़बर न आहे उन्हनि उनखे केॾांहुं कयो ऐं अॼु उनखे तक़रीबन 17 अरिड़हं ॾींहं आहे, अञा ताईं उनजी का बि ख़बर न आहे त हू किथे आहे। अदा मुंहिंजो पुटु खणी विया, पंहिंजे ॿारनि सां गॾु हो ऐं कोरड़ ते अची रहियो हो। हुनजो कसूर त को बि कोन हो, को असांखे त का ख़बर बि नथी पए। हेतिरा ॾींहं थी विया आहिनि, असां जेॾी उमेदु खणी आयासीं त असांजो छोकिरो असांखे मिलंदो, पर हिते बि असांखे हींअर त को पतो कोन पियो। अलाए छा पई पुलिस करे हितां जी, जेका सम्झ में बि नथी अचे। दादा जी ही असांजो दोस्त जेको वकील मोहब अली लिगारी साहब जेको 4 तारीख़ हिन ई महीने में खंभिजी वियो हो, उन सिलसिले में उनजी घरवारी जी तरफ़ां अॼु पिटीशन दाख़िली, जंहिंमें मां समेत तव्हां ॾिठो त सभई वकील हुया जेके बीठा अॼु SSP हैदराबाद आया। उन्हनि कुझु रिपोर्टूं वग़ैरह ॾिनियूं ऐं चयूं त हू ॻोल्हा कनि था, पर हिन महिल ताईं उन्हनि खे अञा ताईं को बि ॾस पतो मिली न सघियो आहे। जॾहिं त अॻे दफ़े कोर्ट हुकुम ॾिनो हो जेके वफ़ाक़ी इदारा आहिनि कानून नाफ़िज़ कंदड़ उन्हनि खे बि सॾायो वियो, पर उन्हनि जे तरफ़ां अॼु को बि कोर्ट में जवाबु दाख़िल न थियो, जंहिं ते असां हिते कोर्ट खे ॿुधायो त हीउ जवाबु ॾियण बि पसंदि कोन था कनि। कुझु इदारा अहिड़ा आहिनि जिते अॼु सरकारी वकील जेको पाकिस्तान जो हुयो वफ़ाक़ जे तरफ़ां उन कोर्ट खे गुज़ारिश कई त उनखे कुझु टाइम बि ॾिनो वञे ऐं हू जांच कनि था। सो कोर्ट 2 हफ़्तनि जो टाइम ॾिनो आहे। कोर्ट चीफ सेक्रेटरी सिंध खे हुकुम कयो आहे त GIT ठाही वञे ऐं GIT जंहिंमें समूरा जेके कानून नाफ़िज़ कंदड़ इदारा आहिनि उन्हनि जा अफ़राद शामिलु हूंदा, उहे जांच कनि। उन सां गॾोगॾु SP खे पिणु हुकुम कयो आहे त हू कोशिशि कनि त जेसीं ताईं 2 तारीख़ ते इन दौरान असांजे साथी वकील मोहब लिगारी खे किथां बि हथु करे कोर्ट में पेश कनि। ॿियनि सभिनी माण्हुनि ते मिसिंग पर्सन ते इल्ज़ाम आहिनि, उहे सही बि हुजनि, पर इहो को बि कानून कोन्हे त उन्हनि माण्हुनि खे खणिजे, खंभिजे ऐं कंहिं जेको आहे सो क़बर जहिड़ी कोठड़ी में फिटो करे छॾिजे, केस बि न हलाइजे, कोर्ट बि न वठी अचिजे, या कॾहिं कंहिंखे गोली हणी वरी उनखे रोड ते उछलाए छॾिजे। इहो को कानून कोन्हे, न को पाकिस्तान जो कॉन्स्टिट्यूशन इन जी इजाज़त ॾिए, न को पाकिस्तान जो लॉ इन जी इजाज़त ॾिए। इहो वधीक आउं सम्झां थो हिकिड़ो को इदारो हिन मुल्क जो ईअं करे त इन जो मक़सदु इहो आहे त असां अदालती निज़ाम तां हाणे माण्हुनि जो जेको आहे सो एतमाद एतबार घटिजी वञे। इहा आइसोलेशन आहे, कंहिं बि समाज में इहा आइसोलेशन आहे। नाज़रीन, वकीलनि जूं अवां ॻाल्हियूं ॿुधियूं, गॾोगॾु उन जा जेके वारसा आहिनि या उनजी घरवारी आहे उन जूं अवां ॻाल्हियूं ॿुधियूं। घरवारी जो चवणु आहे तूं 4 सेप्टेम्बर ते हैदराबाद लाइ निकिता हुआ, रस्ते में हुनखे ऐं ॿारनि खे लाहे मोहबा आज़ाद खे जेको आहे खंभे गुम कयो वियो। वीगो गाॾी में इहे माण्हू सुवार आहे। SSP हैदराबाद अॼु अदालत पहुची अदालत खे ॿुधायो आहे त हुनखे खंभे गुम करण जो जेको रीज़न आहे, सबबु आहे, उहो इहो आहे त हू ह्यूमन राइट्स जो वकील हो, गॾोगॾु जेके मिसिंग पर्सन आहिनि उन्हनि जी आज़ादी जी ॻाल्हि कंदो हो। कैमरामैन जमील पठान सां गॾु इम्तियाज़ खोसो, टाइम न्यूज़ हैदराबाद।